आगे बरकी माँ आगे लन झुमका मारबो हे गे हे तोरा गे फसबो तोरा को दच्चा हैं आज एक दिन आगे बरकी माँ अगे रानी गे माँ लगा छिपके मारबो तोरा फसैबो तरैया गाम गे बरकी माँ हे हे अरे तो देखो ध्यान दे रे हे गे हैं हे हे गे हे गे हे यार हे गे हे गे की छै रे हे बे की करियो ओकरा में मना दे भाना बढ़ जेते केना होइ छै गे बरकी माँ की रे हे बे आय रे बहे गे केना होइ छै गे दांत से काटे छौ गे हे गे हे गे हे बता हे बता क्या बाबा पर छी रे हे दांत से काटे छे लाल भाना मर जेते हे गे हे ना हक दे जाओ मारबो करबी ना मारबो एते नहीं मारबी त हमरो my को आय नहीं मारबी त my को आगे तोहर मां छी गे गे बड़का पाओगे गे गे गल चुटकी माय कही ए गे मां ए वाला कहै छै गे गल चुटकी माय एने हे कही ने गे हे गे ए गे गल चुटकी मां आबो छियो दाय एने आ जल्दी से नया मारबो करबी नहीं मारबो तैया आगे बरकी माँ दांत क्या खींचे छी आरे बहगे आगे आज दिन जाइबो चल ए गे जब नहीं छो तो मकइये मक चल जो मकान में गलोगे दोसरों के घर नौकरी करे लगे अगे माई या बनाई रामा तोरा घर में नौकरी दोसर घर जइबो गे बरखी के माँ आगे बरकी माँ हे हे गे रुक मरिए जानो बचा के नहीं भाग जाए छो एने आ लगे मारबो करबी नहीं मारबो तैया मारबी अरे बा तार छोड़ दे ना गे मारबी आरे भाई तैया ना गे कोन तार छिए गे कौन तार पकड़ ले छी गे ए गे हे ओते कहीं ना छुबल तोर में कते एने आ ने तैया मारबी ने ने नहीं मारबो तैया मारबी आरे भाई तैया ना गे बरकी माँ हां जोगी के सूरत जे लागे रहू आब रे हमरा जे कहली तऽ हम नहीं रहबो हम भाग जेबो अरे तू देखै छी ने कर लीला के अरे हे रे बुढ़वा जा रहल ये तोरे बुढ़वा छियो हे रे हे तू जे पता वाला गप नहीं कर बुझली कि नहीं गे बरकी माँ आगे बरकी माँ जोगी के सूरतिया दुतिया के ए चांद बे बोले की पढ़वा चलो समाना मोला लगे आगे बरखी हे रुक हे गे गे हे गे की रे की कहलकै दुतिया के चाँद एकरा पूछे नहीं ओकरा पूछे नहीं बुझाइ छै दुतिया के चाँद तू बुझा लागली है गे हाँ बरकी माँ औ बा ए रुक हमरा एक मिनट दे तोर यार तर क्या तू एक मिनट बोल रे हमे भाग जेबो हमरा गाड़ देबी है हमर बेगला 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 हम भाग जइयो भाग रे जो जो तू तू चल चलिए चल जइयो चल जइयो। अबरी बेल छोड़ दे छो, अबरी जुगाड़ देबी त हम बेग लब सीधा या तने सिटी लेन ने धर लेलिए। बड़की माँ की रे? जल्दी जो नहीं तो जोगी दोसर द्वार चल जेतै। की कहलको जोगी के? कल के महल के रानी के हाथ से लिखइए दैया, तोरा हाथ से नहीं लिखइए। तोरा हाथ से भिक्षा नहीं लेलको? ना। की कहलको महल के रानी के हाथ से भिक्षा लेबै? हाँ बड़की माँ। आगे भिक्षा बना के फेंक देलही। धच्चर देखी न धच्चर। आगे भिक्षा मेला कमेटी लए गेलो। देखी भिक्षो को बना फेंकने छै ले ले। मालिक लागलो मालिक, जकरा ई मालिक बनेने छौ, तू एना चलि जाइ छी त मेला कमेटी के डरा चलि जाइ छै। आगे मुरलीगंज से चोर लए के दी। हे श्रोता समाज, ऐसा फिर औरी के भेजलिए भिक्षा दैले। मेला कमेटी से आग्रह छै कि पत्री में चावल भेजी। सलखी नौरी जोगी जी के भिक्षा नहीं देलकै से नहीं तो चल के देखे छी कि जोगी भिक्षा लेलकै किया नहीं। हाँ जल्दी से जो। बुढ़िया के चल लइए मुरिया के चल लई गने। आजो दिन जोगी जी माता राम है। बेटा भिक्षा भेज दे क्या चलो भिक्षा 10 काला जोरी के माता जी कार्य पार नाम धरम मातमा कार्य पार माता मैया जी चले पुरस्कार क्यों रहे आप है भगवान के दरबार में बेचन बाबू और मेला कमेटी की मालिक हैं और बेचन बाबू की ओर से परमात्मा के दरबार में जगत जननी के दरबार में शानदार 251 रुपए पुरस्कार आए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। बेचन बाबू के घर में विद्या के भंडार धन दौलत के पार होंगे। जय हो बेचन बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दान कर जमनिया में चाचा चौधरी पा भैया चौधरी पा भैया चौधरी पा मगनिया में मन कर्म कर जवनिया में भैया मन कर्म कर जवनिया में नेता चौधरी पा मगनिया में कोठा बनैबा कोठरिया बनैबा कोठा बनैबा कोठरिया बनैबा महलो बनैबा अटरिया बनैबा सभ्य जैते पलनिया में ए हो सभ्य जैते पलनिया में भैया चचरी पचरवा मगनिया में मन गरबा कला जवनिया में मन गरबा कला जवनिया में भैया चचरी पचरवा मगनिया में चाचा चौधरी पचरवा मगनिया में चाचा चौधरी पचरवा मगनिया में चाचा चौधरी पचरवा ए जोगी जी माता राम बेटा भिक्षा भेज दे रे क्या ले लो बाबू मैया हे माता राम हेलो हाँ बेटा वही सबके हाथ से भिक्षा लै के लिए नहीं लिखैया माता राम, यह कारण वही सबके हाथ से भिक्षा नहीं मिले। जोगी जी हाँ माता अरे राम 12 बरस के बीच में बेटा जो को जोगी महात्मा जे कोई भीख भिखार आवे हमारा दरवाजा पा हाँ माता सबके राम भिक्षा सरखी नौरी दैया जोगी जी, लेकिन तू कौन जोगी रही हो जो हाथ से भिक्षा नहीं लेल हो? मैया है हाँ बेटा हमारा वही सबके हाथ से हाँ बोला ना। भिक्षा लै के लिए गुरु भगवान नहीं लिखल जोगी जी लेकिन बेटा। अपने कहलिए हे जोगी जी, ये 12 बरिस से हमारा दुआर पर जे जोगी महात्मा एले। हाँ बेटा। सबके भिक्षा हमार सलखी नौरी दिल के 12 बरिस हम अपना दुआर के मुंह नहीं देखे। बाबू सही बात कही छी बेटा। कौन ते का राना से माता है अपनो है दू वरिया है छोरा। किया छोरा है या पानो है दू जोगी जी, एहन कोन दुख विपत अपने के बुढ़ारी वेश में पड़ गए माता राम, जे अपने 12 साल बरिस तक अपने दरवाजा ने एलिए। जोगी जी, हाँ माता तू राम। हमर दुख विपत्ति बुझ के की करबो जोगी जी? तू भिक्षा ला दोसर दरवाजा पर चल जा बेटा। हे मैया जी। हाँ बेटा। अगर अपन दुख के कहानी। हाँ। हे माता राम, अगर अपने दुख के बारे में एक जोगी बैरागी का बतेबै, अगर भा सकै छै, अगर एक जोगी बैरागी से अपने के दुख हारे वाला है तो मैया तैय भरल सभा में जोगी बैरागी अपने के दुख दर्द के दूर करते। जोगी जी, हाँ माता राम। अगर तू पूछै छो कि कौन एहन विपत्ति पड़ले तो हाँ। जोगी जी तोरा हम बता दे छियो। मैया हे हो जोगी जी, माता राम। हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार हे बाबू। रही हो। हे हो धारा मई के चुक में हो चुक रही। हे हो धारा मई के चुक में हो चुक रही। बेटा गेले हो के दुनिया आना हो। ये हो तारा के चुकना चुकना। चले ये पुरस्कार क्यों रहे आप है परमात्मा के दरबार में सुशीला देवी और बेचन बाबू मेला कमेटी के मालिक है, उनके महन हैं जो कि नेपाल के रहने वाले हैं। परमात्मा के दरबार में शानदार 201 रुपए के पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दादी दादा की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। हे माता राम हाँ बेटा। आज के दिन कहला है दान का कना हो भैया, दान का कना हमारे बबलू परियार जी कहू नाम लिखैला दान का कना, कहू नाम लिखैला दान का कना, नाम लिखा कना हो भैया, नाम लिखा कना, नाम लिखा के ना भैया, नाम लिखा के ना, नाम लिखा कना हो भैया, नाम लिखा कना, कितना हूँ दाना कैला, नाम लिखा कना। ताहू भाग जगैला ये हो दाना क्या करना, ताहू भाग जगैला, ताहू भाग जगैला ये हो दाना क्या करना, ताहू नाम लिखैला ये हो दाना क्या करना, ताहू भाग जगैला ये हो दाना क्या करना, ताहू नाम जगैला। हे जोगी जी मैया है बड़ा छोट उम्र में जोगी बन गेल हो। कहला माता राम बेटा धर्मराज भगवान के चूक में चूक गेले। हाँ बेटा। धर्मराज भगवान कंचन शरीर तोहर के कोहिया कुष्ठ बना देलके। हाँ बाबू। वही गद्दार बेटा के 12 बरिस के बटिया बन के नली बन के लेके चल गेले बेटा। धर्मराज भगवान लिखले। हाँ बेटा। हे मैया। हाँ बाबू। ए कौन हे पाप हे कैला का माता राम। हाँ बेटा। चले पुरस्कार को और आप